कब तक अइसने ठेला घुमात रहिबो बे? फालतू एकदम। हव भाई, सही कहत हस। हमन ला ना बिजनेस स्टार्ट करना चाहिए। हाँ, हाँ, ठीक कहत हस तेहा। तें ना तोर बाबू करा पैसा मांग, अउ बाकी दिमाग तो मोर करा हवय ही। अबे बाबू मोर बात ला सुनतिस त काबर मोला घर ले थोड़ी ना निकले ल पड़तिस। साले मोरो घर में इज्जत नहीं करे कोनो, महू घर ला छोड़ के आ गे हंव। अबे तुहू मन घर ला छोड़ के आ गे होबे? तहू ला घर से निकाल देबे। अबे हाँ यार, मोर घर के मन ला लगथे कि मैं कहीं करेच नहीं सकंव। मैं ना साले अइसे काम करहूं कि पूरा जमाना देखय। त तेहा करबे का? बिजनेस बे। त पैसा तोर ददा दिही बे। अबे अतका झन पहचान के हे, अतका झन परिवार के हे, हैं? ककरो भी करा मदद मांगबो, थोड़ा बहुत तो करही ही। हव बे, अइसने समय घर परिवार काम आथे। वइसे भी मोर फूफा बोले रहिस हे, जब भी जरूरत पड़ही ना, फोन लगाबे कहिके। फोन लगाथंव। हाँ, लगा, लगा। हेलो। हेलो फूफा, पाँव परत हंव। ये दे, फोन ला लगा दे हे, गोठियाए बर जांगर नहीं चलत हे। हेलो फूफा, पाँव परत हंव। कइसन जोर से गोठियाथस बे? अबे फूफा भैरा हे। पाँव परत हंव फूफा, पाँव। का करत हंव? ये दे कोठा में गाय भैंसी मन ले पैरा भूसा देवत हंव। फूफा, मोला पैसा चाहिए रहिस हे, पैसा। भैंसा? भैंसा ल का करबे गा? पैसा चाहिए रहिस फूफा, पैसा, पैसा। अहो, भैंसा भैंसी दोनों हे, भैंसी जमनैया हे, आके ले जबे, बने दूध देथे। चल ठीक फूफा, रखत हंव। हाँ, ले रख, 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 रख। अबे तोर फूफा सही में भैरा हे कि ये अइसने बहाना करत? हाँ ना, एके बार में फोन ला रख दिस। का पता भाई, माँ कसम। तभो ले मैं का किथंव, हमन ला भैंसा ला लेना चाहिए। काहे ओकर से दूध निकालबो, दू चार झन नौकर रखबो, तेकर बाद देखबे पैसाच पैसा। तब मोर घर वाले मन ला पता चलही कतना दिमाग हे मोर पास। वाह रे बेटा, यहाँ भैंसी लेवाय नहीं हे, तोला पड़रू म चढ़ना हे। चल बे, अपन कका बड़ा फोन लगा। मोर ममा ल लगावंव। हेलो मामा। अउ भांचा, पाँव परत हंव गो। अउ कइसे अब्बड़ दिन बाद सुरता करेस? खुशी रह मामा, वो का हे ना, मोला तोर से एक ठन काम रहिस मामा। अरे बोल ना भांचा, तोर बर तो मोर जान हाजिर हे गा, फेर मांगबे भर झन। अरे वो का हे मामा, मोला 1 लाख के जरूरत रहिस हे भाई। आय? 1 लाख? काबर भांचा? बिजनेस स्टार्ट करहां कि सोचे हंव मामा। भांचा, 1 लाख तो नहीं हो सके गा। त 10,000 तो हो सकथे मामा। 10,000? ओतको कन नहीं हो सके भांचा। त देख ना मामा, कतेकन हो सकथे ते। होए बर तो एको कन नहीं होए भांचा, लेकिन अउ कुछ होए त बता, तोर लिए तो मोर जान हाजिर हे। ले मामा, भइगे, रखत हंव। ठीक हे भांचा। पैसा वैसा हो नहीं सके कहिथे मामा ह त गा। अबे तुम्हर मन के कोई इज्जते नहीं हे बे, तुम्हर परिवार में पूरा। अब हमर घर वाले मन तो मदद कर रहिस, अब तें लगा अपन ददा ला फोन। ए, मैं नहीं लगावंव, तुमन दूनों झन अपन बेइज्जती करवा रहे हो। अब महूं लगाहां त मोरो बेइज्जती होही, मैं अपन बेइज्जती नहीं करवावंव। हाँ, हाँ। अरे एक बार मांग के तो देख। ले, तुमन कहत हो त लगा देथंव। हेलो कका, भैया ह ना मोला घर ले निकाल दे हे, त मैं तुंहर यहाँ आवत हंव, मोर बर काम उम खोज के रखबे। का केहे? काम खोज के रखहूं तोर बर? हरामखोर चोर कहीं के, मैं तोर लिए काम खोजहूँ। मोला सब हाल बहू बता डरे हे, अउ तोला ना इहाँ आए के कोई भी जरूरत नहीं है। रख फोन ला चुपचाप। हो गया भाई, चल छोड़, घर परिवार मदद नहीं करे, दोस्त यार मन ला लगाथन, कोनो कोनो चल रही। आओ, दोस्त यार मन ला लगाया जाए। एक कन पैसा दे देबे त का हो जाही तोला जी? पांडे। देख ना यार, थोड़ा बहुत उधार जमा। देख ना भाई, प्लीज भाई यार, देख ले यार। देखना है का? मुँह ते हे कर तो सही कम से कम। दे दे गा। नहीं होय। उधार जमा। छोड़ा बे, कब तक घर परिवार दोस्त यार मन से मदद मांगत रहिबे? अब अपन बलबूता से कुछ करबो अउ घर के मन ला दिखाबो। हाँ बे, सही कहाथस तें। चल के ना काम धंधा खोजथन, ओकर बाद बिकट अकन पैसा बना के नहीं, बिजनेस चालू करथन। पैसा बनही घर के आगू में फॉर्च्यूनर, तब पता चलही घर वाला मन हमन चीज का आन। हाँ भाई, बोलत जा, सुने में तो बने लगथे। अबे चल के काम धंधा मांगथन। भैया, काम मिल सकथे का? काय पढ़े हस जी? एमए ओमए सब कर डरे हँव भैया, सब आथे। अच्छा, त देख, ओमन करत तइसने काम करना हे तोला। 30 रुपया देहा दिन के। भैया, 30 रुपया कम हो जाही। चल ठीक हे, 50 रुपया दे देबे। त भगबे, 50 रुपया दिही। साले काम धाम सीखे नहीं हे, 50 रुपया, 30 रुपया म करना हे त कर, नहीं चल निकल। चल ना, ठीक हे, तें कहाथस त कर देना। हाँ, चल जा, बात कर वो दू, मन बताही तोर काम, जा। साले काम धाम करत नहीं हे, अउला ऑर्डर देवत होय। ए, एती आ, एती आ, एती आ। हाँ भैया, का होगे? तोर काम धाम करे ल केहे हँव, काय करत हस ओ मेर बइठ के? अरे, तो भी बतात हँव ना मोला। भैया, मोला ना ए काम नहीं जचे, मोला कोई दूसर काम दे ना, मैं दूसर काम करहूँ। काय काम करबे? चल, तिही बता। गल्ला में बइठ जाथँव भैया, गल्ला ल मैं संभाल लूँ, बाकी तें देख लेना। अच्छा, नहीं त गल्ला में कार भिड़ेगा, तोर बर मैं दसना उसना लगवा देथँव, कूलर पंखा चालू करवा देथँव, मस्त सूतबे, हाथ गोड़ चपके बर एक दू झन जॉन ल कहि देथँव गा। नहीं, नहीं, नहीं भैया, अतना जरूरत नहीं हे। चल ठीक हे, कोनो कोनो दिन लगवा देबे। साले इहाँ काम करे ल कहात हँव त साले जांगर चोट्टा, त भगबे बले। साले। भैया, देख, मैं कर लेना, मैं काम कर रहा हूँ। अच्छा, चल भग बे, काम चोट्टा साले। चल भग। भैया, मैं करूँ ना। चल निकल, चल। साले जांगर चोट्टा रे। कहाँ गया? कुछ तो काम। नहीं, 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 चल जा, चल जा। कहाँ कहाँ आ जाथे साले जांगर चोट्टा मन। कइसे जी? काहे काम उम होही त मोला रख लेतेस के कहात रहेंव भैया। मैं तो फोटो वीडियो के काम करथँव यार, तोला आथे? या, त कइसे नहीं आही जी? वो बड़ा भारी बात हे, यही सब तो काम करँव पहिली मैं। अच्छा, एक चीज पूछँव? पूछ ना गा। त मंझनिया के बेरा हे, हाँ। अउ चुलमाटी के कार्यक्रम चलत हे। हाँ। सब्जेक्ट हमर पेड़ के नीचे में हे भाई। अच्छा, अच्छा, हाँ। अउ ओकर पीछे में हार्श लाइट हे। हाँ, हाँ। त तें ह शटर स्पीड अउ अपर्चर ला कतका रखबे? बता ना जी। लाइसेंस हे बे? कभू चलाए हस गाड़ी वाड़ी? अरे भैया, ये तोर गाड़ी छोटे मोटे, एकर से बड़े बड़े गाड़ी चलाओं मैं। तो चल ठीक हे, त एक राउंड मार के दिखा दे मैं मोला। अरे? का हो गया यार, किसे करत हस? कहाँ हे एकर रस्सा? रस्सा का रस्सा यार? अरे कैसे आदमी हस यार, अतका बड़ गाड़ी रखे हे, त रस्सा नहीं जाना, चालू किसे करबे एला? खींच के चालू नहीं करबे रस्सा ला? अबे साले, वो रस्सा वस्सा टेम्पो में रहिथे, ये चाबी में चालू होथे। अरे ओला त महूं जानत हंव गा, अतका बड़ गाड़ी रखे त जानत हस कि नहीं कि मैं तो यह करत रहे हंव। दे चाबी ला। अरे खुलत नहीं हे गा। अरे मोर बाप, चाबी में खोल ना। अरे जानत हंव, जानत हंव। साले लाक ला खोल नहीं सकत, वह गाड़ी चलाहूं कहाथे। अरे एमा त एसी नहीं हे गा। अरे भाई, ते पहली गाड़ी चला के तो देखा मोला। ए दे, एमा फ्रिजो घलो नहीं हे, अब मैं बियर ला कामा रखूं? अरे मोर बाप, ते पहली गाड़ी चला के देखा, तोर बर टीवी, कूलर, फ्रिज, सरी चीज लगवा दूं मैं। हाँ। ए दे, अब गियरो ऑटोमेटिक नहीं हे, ऑटोमेटिक लगवा तहन देखबे फ्री भागी गाड़ी हे। अरे मोर बाप, ते गाड़ी चला यार, चल आगे कर यार, ते जल्दी। अरे फालतू टाइम पास करत हस। जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, वीडियो आप मन ला कइसे लगिस हे, कमेंट करके जरूर बताहू। वीडियो अच्छा लगिस होही त लाइक करहू, अपन संगी साथी मन का शेयर करे बर झन भुलाहू, अउ चैनल ला सब्सक्राइब भी कर दू, ताकि अगला वीडियो आप मन ला जल्दी मिल सके। त संगवारी हो, मिलथन अगला वीडियो में, तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़।